तो संगवारी हो, ए दे अब जाए बर हमन रेडी हो चुके हन। अब मैं गाड़ी में बैठत हूँ। त संगवारी हो, मोर मइके ह ज़्यादा दूर तो नइ हे, पास में ही हे मोर मइके ह। जय जोहार संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल में स्वागत हावे, जोहार हावे। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हो कि आप मन सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त हमन सबो झन बने बने हवन संगवारी हो। त संगवारी हो, तीजा पोरा के पर्व आ गे हावे। त फिर मोरो पापा ह आज मोला तीजा लेगे बर आने वाला हिवे। त संगवारी हो, महू ह जाहूँ तीजा आज, मोर अपन मइके जाहूँ आज मैं ह। त चलो संगवारी हो, तीजा जाए के फिर हमन ह तैयारी करथन। त संगवारी हो, कोन कोन ह तीजा जावत हो ऐसा, तेला आप मन ह मोला कमेंट करके बताहू, अउ कोन कोन चले गे हो, ओला भी आप मन ह मोला कमेंट करके बताहू। त चलो संगवारी हो, जाए के फिर तैयारी करथन हमन ह। त चलो चलथन। त संगवारी हो, मैं बैग पैकिंग करे के स्टार्ट कर चुके हूँ। मइके जाके बहुत ज़्यादा खुशी होथे हर कोई ला, त महूँ बहुत ज़्यादा खुश हूँ। त संगवारी हो, मैं जल्दी जल्दी ये दे पैकिंग करत हूँ। ज़्यादा कन साड़ी नहीं पकड़त हूँ, बस तीने चार ठन पकड़ के जावत हूँ घर में ह। त संगवारी हो, अभी के मौसम ह गर्मी के मौसम जैसे करत हे, तेकर कारण मैं ह नरम नरम साड़ी मन ला पकड़त हूँ संगवारी हो। थोड़ा सिंपल साड़ी मन ला ही पकड़त हूँ मैं ह, ताकि गर्मी मत लगे करके। त संगवारी हो, फाइनली मोर बैग पैकिंग हो चुके हे। अब मैं करत हूँ अपन चूड़ी मन के सेटिंग। जो मैं साड़ी ले जात हूँ संगवारी हो, ओकरे मन के मैं ह चूड़ी मन ला सेट करत हूँ, ओकरे मन के कलर के हिसाब से मैं चूड़ी पकड़त हूँ संगवारी हो। त ए दे मैं ह अपन चूड़ी, कंगन, ए मन ला अपन साड़ी के अकॉर्डिंग ही मैं ह सेट करत हूँ संगवारी हो। त ये देखो संगवारी हो, अब मोर चूड़ी मन ह सेट हो चुका हेबे, पूरा मैं सेट कर चुके हूँ। अपन साड़ी मन के हिसाब से मैं बॉक्स में डाल डले हूँ संगवारी हो। त अब अपन बैग में करहूँ पैकिंग। त ये दे संगवारी हो, मोर पापा ह तको मोला तीजा लेगे बर आ गे हे। बस मोर तैयार होके पापा ह वेट करत हे, तैयार होही तहाँ ले जाबो करके। त संगवारी हो, फाइनली ये दे मोर बैग मन ह पूरा तरीका से पैकिंग हो चुके हवे। त संगवारी हो, फाइनली मैं ह तैयार हो चुके हूँ मइके जाए बर। त चलो फिर चलथन संगवारी हो मोर मइके, चलो फिर चलथन। त संगवारी हो, एदे जाए से पहले मैं पापा से आशीर्वाद ले हूँ अउ एदे दीदी से भी मैं आशीर्वाद ले हूँ। दीदी ह आज ही आइस हेवे। त संगवारी हो, एदे मैं जाए बर अब निकलत हूँ मैं ह। त एदे संगवारी हो, मोर पापा के साथ जाए बर एदे मैं ह निकलत हूँ। पापा ह एदे बैग मन ला निकालत हे साथ में जाए बर। एदे पापा ह पकड़े हे बैग ला, अब हमन जावत हन। त संगवारी हो, एदे जाए बर पापा ह गाड़ी ला निकालत हावे। त संगवारी हो, एदे अब जाए बर हमन रेडी हो चुके हन। अब मैं गाड़ी में बैठत हूँ। त संगवारी हो, मोर मइके ह ज़्यादा दूर तो नइ हे, पास में ही हे मोर मइके ह। त संगवारी हो, फाइनली अब मैं ह अपन मइके पहुँच चुके हूँ। यही हरे मोर घर, मोर मइके। त संगवारी हो, अब जावत हन हमर घर के अंदर। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन। त संगवारी हो, फाइनली मैं अपन मइके पहुँच चुके हूँ। तो चलो फिर चलथन अंदर, मिलात हूँ मम्मी मन का करत हे तेला। त संगवारी हो, आप मन मोर पापा से तो मिल ही चुके हो। तो चलो संगवारी हो, मोर मम्मी से मिलात हूँ। त संगवारी हो, ए हरे मोर मम्मी, देख लो संगवारी हो, यही हरे मोर माँ। त संगवारी हो, एदे मम्मी ल मैं बतात रहे हूँ कि एदे मैं वीडियो करत हूँ, त मम्मी हंसत रहिस हे। त संगवारी हो, अब मम्मी से मिला ले हूँ, अब मिलात हूँ मोर घर के मछली से। तो चलो मछली के पास चलथन। तो संगवारी हो, ए हरे हमर घर के मछली। देखो कैसे तैरत हे। ए ब्लैक वाले हरे, एक ऑरेंज हे, दो सिल्वर हे। ए स्टैंड वाले मछली हरे, ब्लैक वाले हा। बहुत ही सुंदर तैरत हे मन ह। त संगवारी हो, एदे मम्मी ह तको अपन काम बुता मन में लग गे हे संगवारी हो, अउ महू ह थोड़ा से थक चुके हवं। त चलो संगवारी हो, मैं ह थोड़ा से आराम कर लेते हूँ, ओकर बाद में संगवारी हो आप मन से मैं ह शाम के मिलहूँ संगवारी हो। त संगवारी हो, शाम हो चुके हवे, तेरे महूँ ह सो के उठ चुके हूँ। त चलो फिर चलथन ऊपर, मैं आप मन ला ऊपर के नज़ारा दिखात हूँ। त हमन आवत हन हमन ह ऊपर। तो चलो, मैं ह अपन मायके के, मैं ह ऊपर के छत के नज़ारा दिखात हूँ। देखो संगवारी हो, ए ऊपर में मम्मी मन ऊपर में और रूम बनाए हे ते हरे, और ए साइड देखो संगवारी हो, कुछ इस प्रकार से दिखथे। एदे मम्मी ह कुछ पौधा वौधा भी लगाए हुए हे, तो मैं चलो आप ला दिखात हूँ मम्मी ह का का लगाए हे तेला। त संगवारी हो, हमर मम्मी ला पेड़ पौधा लगाए के बहुत ज़्यादा शौकीन हवे संगवारी हो। त देखो, हमर मम्मी ह टब, बाल्टी एमन में भी लगाए हे, यहू मन ला नी छोड़े हवे। त एदे पता नहीं संगवारी हो, मम्मी का का के पौधा लगाए हे। एदे ह चिरैया फूल जैसे लगत हे संगवारी हो, अउ एदे कुछ कुछ के अउ पौधा मन ला लगाए हेवे। त संगवारी हो, मैं सो के उठ गए हूँ और शाम के दे तैयार वैयार होए के बाद में मैं ह एदे छत ऊपर में आए हवों। त संगवारी हो, दीदी मन आए रहिस हे, ओकर से मैं आप मन से भेंट कराए हूँ संगवारी हो। त फिर मैं दोपहर कन में ह एदे आए हूँ अपन मइके, तो फिर मम्मी से भी आप मन ला मैं भेंट करवाए हूँ संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन से यहीं पे विदा लेवत हूँ मैं ह। तो आज के वीडियो के समाप्त मैं यहीं पे करत हूँ संगवारी हो। तो आप मन हमर वीडियो में इसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो। संगवारी हो, कल मैं ह पोला के व्लॉग वाले वीडियो बनाहूँ, जेला आप मन ह देखे बर झन भुलाहू संगवारी हो। मैं कैसे पोला के तिहार मनावत हूँ, तो फिर आप मन ह मोर पोला तिहार के व्लॉग वाले वीडियो ला देखे बर झन भुलाहू संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो अगर पसंद आए होही तो लाइक कर दो संगवारी हो। आप मन ला हमर नए नए वीडियो देखे बर आप मन हमर वीडियो ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला प्रेस कर दू, ताकि हमर नए नए आने वाले वीडियो के नोटिफिकेशन ह आप मन ला मिल सके संगवारी हो। तो चलो संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन से अगला वीडियो में आप मन ह जरूर मिलहूँ।